कि जेलवे में भइल जेकर अरे जनमा सुनले हो खबर ए जादू जी के नाम। ये गीत कैसन प्रभाव रहल कि हर समाज में हम कोनो भी समाज में जाएं, चाहे बाबू साहब के समाज होके, जादव जी को होके, पासवान जी के होके, सब लोग बड़ा श्रद्धा से गीत हमसे गवावे। और ये गीत जब हम थाईलैंड प्रोग्राम में गए तो ये गीत ओह थाईलैंड बैंकॉक के हर एक मंदिर पर जन्माष्टमी के दिन बाजत सुनते दिल गदगद हो गए। जेलवे में भइल जेकर जनमा सुनले हो खबर जादू जी के नाम। जेलवे में भइल जेकर जनमा सुनले हो खबर जादू जी के नाम।